नाज़रीन अहम ख़बर अवां खे ॾियूं पिया परॾेही वज़ीर बिलावल भुट्टो ज़रदारी इराक़ जे इस्लामी सुप्रीम काउंसिल जे सहबरा सां मुलाक़ात कई आहे। बिलावल भुट्टो ज़रदारी इराक़ी इस्लामी सुप्रीम काउंसिल जे सहबरा हमाम हमूदी सां मुलाक़ात कई आहे, जंहिं दौरान पाकिस्तान ऐं इराक़ विच में ॿिन तरफ़ी लाॻापन समेत अहम मामलनि ते ॻाल्हि ॿोल कई वई। मुलाक़ात दौरान पाकिस्तान ऐं इराक़ विच में सिहत जे शोबे में सहकार वधाइण ते ॿ ख़्यालनि जी ॾे वठि कई वई। उन मौक़े ते बिलावल भुट्टो ज़रदारी ॻाल्हाईंदे चयो त पाकिस्तान ऐं इराक़ बेहतरीन दोस्त मुल्क आहिनि, जिन हमेशा मुश्किल वक़्त में हिक ॿिए जो साथ ॾिनो आहे। नाज़रीन अहम ख़बर हिकु भेरो ॿीहर अवां सां शेयर पिया करियूं त परॾेही वज़ीर बिलावल भुट्टो ज़रदारी इराक़ जे इस्लामी सुप्रीम काउंसिल जे सहबरा सां मुलाक़ात कई आहे। बिलावल भुट्टो ज़रदारी इराक़ी इस्लामी सुप्रीम काउंसिल जे सहबरा हमाम हमूदी सां मुलाक़ात कई आहे, जंहिं दौरान पाकिस्तान ऐं इराक़ विच में ॿ तरफ़नि लाॻापन समेत अहम मामलनि ते ॻाल्हि ॿोल कई वई। मुलाक़ात दौरान पाकिस्तान ऐं इराक़ विच में सिहत जे शोबे में सहकार वधाइण ते बि ख़्यालनि जी ॾे वठि कई वई। उन मौक़े ते बिलावल भुट्टो ज़रदारी ॻाल्हाईंदे चयो त पाकिस्तान ऐं इराक़ बेहतरीन दोस्त मुल्क आहिनि, जिन हमेशा मुश्किल वक़्त में हिक ॿिए जो साथ ॾिनो आहे।